अरे भिया। वयेर 11वे वर्षी। हा, हा। सेवालाल महाराज बापेर हाते माईर लकडी लिदो। बापेर हाते माईर लकडी लेलदो। अन बापेन के दिनो, बसे को कलाक, तार ढोर चरार धंधो, मार हातेम लकडी द, म ढोर चरान लावूं छु। हनु पबजी लुडो कोनी रमे। हा, म ढोर चरान लावूं छु कलाक, ये छचारे सरी लुडो कोनी रमे, टेजर लार दी जाता। ध्यानेम रखाडो, ई महत्वेर वात छ। हा, ध्यानेम रखाडो। सेवा करेर संकल्प किदो। हा। सेवादास बणो। हा, सेवादास वेवो। याडी बापेर सेवा पेले। हा। तमने याडी बापेर सेवा करणा ग्य। शाबास। जना तम मोटे वेवाळ छो। अरे भिया। अतराज कोनी। हा, हा, हा। आंग काई छ? हा। ए भक्ती सारू जगदंबा लागी ओ रे ला। हा, हा, हा। ए भिया। ए भाना भाई सोबत मार नाकी छे डोरा। ए मारी छे डोरा। हा। भाया भक्ती सारू, हा, हा। भाया भक्ती सारू वाट घालच। महान संत वेन चलगो याडियो, ध्यानेम रखाडो। अरे भिया। सेवा भाया असो एक संत छ। हा। अब आपण बगम संत देखे। हा, खूब देख लिदे। देवेन प्रसन्न करे सारू भक्ती किदे। हा, देवेन प्रसन्न करे सारू वो भक्ती किदे, लोक देवेलार लागे। देवेलार लागे। पण आपलो सेवालाल महाराज असो एक देव छे की वो देवेलार लागो कोनी। लागो कोनी। याडी जगत जननी, पुरे जगेन निर्माण करेवाळ जगदंबा याडी वरलार लागी। आणि मार भक्ती कर कलागो। मार भक्ती कर रे कलागो सेव्या। पण सेवा भाया भक्ती करेन तयार कोनी। अजिबात भक्ती करे सारू आपणो बापू तयार कोनी। वेला पाडी। भयानक वेला पाडी सेवालाल बापू। ढोर मार नाकी। वर ढोर मार नाकी। जराशा सांड मार नाकी। सांड मार नाकी। तोळाराम घोडो मार नाकी। तोळाराम घोडोई मार नाकी। वतराज कोनी। वतराज कोनी, वर भाणा भाईन तगात मार नाकी। आणि तरी सेवा भाया भक्ती किदो। तरी आपणो बापू तयार कोनी व्यो। पच खड काट मोळी वेच। हा। खड काटतो काटतो आंगळी कटा नाकी। आंगळी तगात कटा नाकी, लोई चालेन लगो। खडेर भारो वटा। खडेर भारो वटायन गे तो खडेर भारे पर बेजगी। आणि शेवटी मानेनी करन। अतरा त्रास दिनी बापून। आंग जान हुबरेगी। हा। एक जबडो आकाशेन एक जबडो हेट भिडाई। अरे भिया। आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायके रूप दकाळी। हा। जना सेवा भाया भक्ती किदो याडियो। हा, जना भक्ती करे सारू तयार हो, ई याडी का घर चाली को। जो या, जो। जो। हा, भक्ती किदो तो आट घालो सेवा भाया। आट घालो आट। काई केलागो? आट घालो आपणो सेवालाल बापू। खेले वाळो छेनी, धुजे वाळो छेनी, डिलेम लाय वाळो छेनी। हा, अजिबात डिलेम लाय वाळो छेनी। मार जिभेप तोन रेवणा गे। मार जिभेप तोन बेसन रेवणा गे कलागो। क्यों जो को? अन क्यों जो कोनी वात घड जायच्या कलागो। देखो, अंधश्रद्धा। हा, तरस तो तार भक्ती करू जो के दिनो तो सेवालाल महाराज। हा। खेले वाळो छेनी, धुजे वाळो छेनी, डिलेम लाय वाळो छेनी। हा। मार जिभेप तोन बेसन रेवणा गे, क्यों जो कोनी वात घड जायच्या, तरस तो तार भक्ती करू चु कलागो। याडियो ध्यान रखाडो। हा, नहीं तो भक्ती अंधश्रद्धाम जाऊन। सेवा भाया अंधश्रद्धाम जायर कोनी। आपणो बापू अंधश्रद्धाम गेव कोनी। पण तमार डिलेम आवच। कोनी, आपणे याडी डिलेम आवच। आवच नी। केरी डिलेम सुपेनाथ आव, केरी डिलेम दत्तात्रय आव, केरी डिलेम सैलानी आव। हा। मार बापडी डिलेम आवच नी सैलानी। सैलानी, हा। मार घरेवाळी डिलेम सैलानी जावच। आवच काई? म वरो मालक रेताणी मन बेटा कचू। बेटा, हा। हा, म वरो मालक अन मन बेटा कचू। बेटा, हा। बेटा, उसको अगरबत्ती लगा, उसको कुकू लगा, उसके पास नारियल फोड़। हा। दबाय वर सैलानी म। दबाय काई? वर हाते पर भेबरो मेल दिनो, होत मार घरे सैलानी धास गोच। मस्त धाटो। अब आय तरी वावरे माझ, परले कोपराम ऊन वरले कोपराम म। इमी कळो किती की ववडी गच पण निंदाळेन लग जावच, हा। निंदाळरी चु कच। अतरा सैलानी चमकच मार धाकेती। अशी वातच श्याम्या। पण काई मालम छ बावा। हा। केवढी देखरो तू? करताणीन केर छ। हा। आपणेन ई वात ध्यानेम लेर छ। अरे भिया। आपणेन अंधश्रद्धाम जायर छेनी। अंधश्रद्धाम जाव मत या। बदलरो छ, आपण कद बदलरे छा। हा, हा। ए वातेर विचार करेर छ। अरे वा। करन भजन को। हा। बदलगी रे, बदलगी। हा। ए चाल बदलगी गानारी, अमर भजनेरी रगी देरी। हा। ओ हो हो हो, चाल, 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 पिढी गिर बेकार। ए चाल भिया चाल, पिढी गिर बेकार। अब काई करिया? काई करिया? चलो तांडे, तांडेरी सैरा करिया। बदलाडो। अरे व्या। पेले बदले हमारी याडी गीत। शेरे अंगाडी जर बदले वे तो या तमार गीत। हमार जे वात वेदेम छेनी। वो तमार गीतेम हेतो। हाँ। तमार गीतेम हेतो, तमार गीत भुलागे। पच बदले हमार भजन। पच बदलगे आपणे गोरमाटीर भजन। आणि नंतर बदले सिनेमा। हा, पच वर नंतर बदले ते पिक्चरेर गीत। देखो, आम तमने तिनीर उदाहरण दूचू। हा। देखो, याडियो तम श्रावण महिनार वर्णन किदी। हा रे ब्या। तो तमार गाना माहिती सुंदर धनुष्य बाणेर सुद्धा वर्णन करना। हा, धनुष्य बाणेर तगात वर्णन करमेली छो या तम तमार गीदे माहिती, ध्यान रखाडो। पाणी माई भिंजागी। पाणी माई भिंजागी, एक एक गिलास पाणी पीदी। रस्ताती आई। हा। पाणीर बुंद पडरी छ। अरमान पाणीर बुंद पडरी। आणि हमार भेन रस्ताती गीत बोलती आई। रस्ताती गीत बोलती आई तो तांडेम लक्ष्मी लाई। तांडे माई लक्ष्मी लाई तर। तांडेम लक्ष्मी, शेजाणी पाजाणी वावरेवाळी सदर 10-12 बाई मंडळी जमा वेगी। हा। अन जमा वेताणी गीत बोलती आई तो तांडेम लक्ष्मी लाई। दच घरे बरोबर। दच घरे बराबर आए रे ते, वडदेर दाळ, तुरीर दाळ, मुंगेर दाळ, बरबटीर दाळ, हा, चणार दाळ, गहू, बाजरा, होलगा, तल्ली, कारोळा, मुंगफळीर तेल, खारोड्या, पापड्या, हा, आंबार आचार, लिंबूर आचार, मरचार आचार, भलामार आचार। भलामार कशेन? भलामार खाई नी काई कोई एवढी। आपणे साम खाव। पण तम गीत बोलती आई, तमार वर्णन कसो र? हा। झरमरिया बरसो ए नानी मोटी बुंदे पड, झरमरिया बरसो ए नानी मोटी बुंदे पड। रंगारडा रंग गो ए लोहाडी रो हाते धड। रंगारडा रंग गो ए लोहाडी रो हाते धड। सुंदर गीत बोलती आई। असो वर्णन किदी। असो गीत बोलती आई या तम तो तांडेम लक्ष्मी लाई। हा, अब हमार छोरी गीत। अब हमारी भेन बोलच गीत। जोड मेली छ। ये नवीन काळेरी भेन बोलच, बोले जुने काळेम तो असो गीत बोलीन लक्ष्मी लाई। अब हमारी भेन बोलच गीत। बोलरी छ। तम जाडो रे एलिया बेलिया पामेणो, तम जाडो रे एलिया बेलिया पामेणो, मारो कडिया दुखे, मातो दुखे, कडिया सु, कडिया सु, बुम, लक्ष्मी हूँ। होटोज परगी, केरी घर काई मुंगेर वडी मांगे, तो हम 6 महिना हेगे कच वडीर मुंडो कोनी देखेचा। देखा, हम असे गीत जोडरे छा। असे गीत चालू छ या। येती भलो वे काई? आजे बाद भलो वेनी, जमानो बदलतो बदलतो जारो छ। हमार भजन र जुने काळेर। बाप रे, जुने काळेर भजन म्हणजे रणियाई भजन रहो। हा, 4-5, 10-15 10-12 जिलकरी बेस जाव। होळीरो नंगारा। भलो इसो असो नंगारा लेल। आणि भजन चाल। अन भजन चाल रणियाई तो खडेर पुळ्या सळग जाव। सळग जाव, हा। खडेर पुळ्या सळगावाळ जुने काळे जुने लोक तमार बातही बी छ। हा, वो भजन। खडेर पुळ्या। नमुना कुछ एक भजनेरो। हा, भजन आछे रहो। 6 महिनारो। हा। तप किदो बापू जेता लाओ। वा भाई वा। हा। देखत पेरे जोरे तीरा आयो सेवालाल। विष्णु शंकर बेटे देव स्वर्गेरे माये। वा, वा। अन भोळो शंकर जाती हमारो मोटी उमरी रे माये। ये हमार भजन वेते। ये असे वेते जुने काळेर जुने भजन। चले गे अब। भजन सदर भुलाते चाले या। हा, आणि अब अब भजन आवगे हाकूक, चाकूक, चुकूक, कना खडेर पुळ्या खाजा गावडी जो कोनी मालम पडे। हा। बाळूभाऊ पवार, लहान तांडा, इंदूर सामती 100 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। अब तमार सारूच ध्यान रखाडो अब। तम काई कररे छो जो कोण केर छ। अरे ब्या। सदानंद। हा। ए छिचाबर हेडफोन लेल दे। हेडफोन लगालच, हेडफोन लचो। मेमरी भरली दे। मेमरी भर, अशी आवला वेती ढूंढ। हा, जुने काळेर माई धुंड करते ते, हा। धुंड करते ते आपण गोरमाटी ढूंढ। प्यारे भाईयो, हा। मन ई केर छ, एके वाढदिवसे जतरा खर्च करो छो, ओतरा गोरगरीबेर छोरीर वाया वे जा। हा, 1.5-1.5, 2-2 लाख लाख रुपया निस्ता वाढदिवसे भर खर्च करो छो आपणो समाज। जुने काळेर माई श्रीमंत लोक वाढदिवस किदे, वाढदिवसेर गाना लगाय। वाढदिवसेरच गीत लगाते ते हो। हा, एक सुंदर गाना वेतो वाढदिवसेर। हा, बढ़िया गीत रहू। तमने नमूना कुछ वाढदिवसेर गाना कुणसो र? अरे ब्या। बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुझी हजारों साले मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday. Happy birthday to you, श्याम्या। डुब्बा छेनी, वदगो तो वदगो बिचारो। वो वाढदिवसेर गाना लगाय। हा। पण हमार वाढदिवस दुर्दैव छ। कोनी, आपणेर वाढदिवस वेगळे। एक वडती दादा। इमेती दादा। एक वडती दादी। ये वडती दादी। परती याडी। वो वडती बाप। लार मित्रमंडळी। लारती मित्रमंडळी। आदिवचा पोती। आदिवचा पोती पोतन। हमार वाढदिवस। डीजे लगान वाढदिवस। डीजे परेर गाना। डीजे लगान, एक नंबर गीत लगान वही बी। हा। दादी, दादा, याडी, बाप, मित्रमंडळी, पोती पोत। हा। अन डीजे लगान वाढदिवस। वाढदिवस साजरो। खतरनाक डीजे लगान बोलचो। कुणसो गाना? ओ बावरिया, ओ बावरिया, वरिया, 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 वरिया। तेरी याद, याद, याद में, तेरी याद, याद, याद में तड़पे जिया। मैं कितना तन्हा, तन्हा लांडरी, लांडरी तेरे बिन ओ बावरिया। याडी बाप बी बावरिया, दादी दादा ही बावरिया। कसे बाल बच्चा सदरे का कोनी कब्जी रमलारती जाता नी ना। हम दांगडो करे चाव्या। निरा दांगडे माई जीवन जारो छ आपणो। येती हमारो भलो वाळो छे। ये नी रे भिया। करताणी ये चालू विषय पर बिगड रे छ। बिगड रे छ। करताणी हम विनंती करे चा। हा, हा, हा। बदलगी रे, बदलगी रे, बदलगी गानारी, हमार भजनेरी रंगीलेरी। ओ हो हो, चाल, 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 पिढी वेगी र बेताल। ए चाल भिया चाल, पिढी वेगी र बेताल। अब काई करिया, आ काई करिया, चालो चाले, चालेरी सैरा करिया। दुसर महत्वेर वात तमने केर जाड़ियो। हा, हा। आज हमार जे छोरी छिचापरेर वाया वेरे छ, हा। ए वायामा हम दांगडो करे चा। भयानक दांगडो करे चा आपणे छोरी छिचारेर ये माई। म एक उदाहरण देरो, ध्यान रखाडो। हा। हमार समोर घडी जोकोण वात छ। आखीती हम देखे जोकोणी हमार समोर घडी घडाई वात। हा, एक छोरा 51,000 रुपया हुंडा लिदो। 51,000 रुपया हुंडो लिदो याऊ। 15,000 डीजे वाळेन देनाको। 15,000 रुपया डीजेम घाल दिनो। 15,000 वाहने वाळेन देनाको। 15,000 रुपया tempo, tractor, Indigo. हा। ये छेळी चरावण्यान 51,000 चावच। हा, इंडिगो मंगारो। 5,000 रुपया पियेन छिचापरेन। 5,000 रुपया बाल बच्चान पियेन। 5,000 घोडेन। 5,000 रुपया घोडेन। 5,000 फटाकान। आणि 5,000 रुपया फटाकडान। आणि रेगे जोकोण 5,000। 5,000 रुपया ड्राय करेन। ड्राय काई? ड्राय म्हणजे तोन कळेनी। हा। ड्राय म्हणजे ब्युटी पार्लर रचू। हा। ब्युटी पार्लर, काळो भुरू उंदरा रचन ब्युटी करेन जाव। देखो, खाया पिया कुछ नहीं, गिलास फोड़े 12 आने। हा, आणि छोरी दिले नकली सोनो। नकली सोनो, पछ बा डान्स सुरू वेगो। गीत चालू, डान्स चालू। डीजे सुरू वेगो, वेतडून घोडे परती वतार लिदे। वेतडून घोडे परती येट। घोडे पर 40 किलोरो नवरदेव। हा। आणि 80-80 किलोर बालबच्चा वटा वटा आणि फुटक रे वटा। फुटक रे, हा। हा, दी बालबच्चार तो गुलो उसळा नाके, बोबन्यार छोरान लंगडो कर नाके परमेदन। हा, देखो भ्याव। हा। पछ वेतडूर बापेन वाटो मार छोरा मस्त नाचरोच करे। वेतडूर बापेन, हा, बढिया नाच नाचरोच कलागो, वो वेतडूर बाप भी नाचे। परती नवलेरीर बाप देखो मार समधी नाचरोच कलागो। मार समधी खतरनाक नाचरोच कलागो, उई आवगो डीजे नाचे। आणि दोई समधी समधी। दोई समधी समधी हातेम हात घालतानी डिस्को डान्स किदे। किदे। डीजे वाळेन के गाणं दुसरं लाव कलागो। गाणं बदलायन लगाडे। बढिया गीत लगायन लगाडे। हा, कुणसो? एक नंबर गीत लगायन लगाडे। मैंने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी बाजी ton ton ton. मैंने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी बाजी ton ton. Lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance. ए लुंगी, लुंगी, लुंगी बापू फाटगी, फाटगी, फाटगी। मार धोती तार पगे माटी बापू मरो रे काई। हासो दांगडो चालू हमार समाज। काई समाजेर वेला चालू बोरा। येती भलो वे काई याडियो। वे जाय काई या येती भलो। तम नाचो छो का? हुडी याडी हम नाचानी बापू। तम नाचो नी काई? हुडी याडी हम नाचती कोनी बापू। तम नाचती नव्हे तो तमने धन्यवाद। तमने धन्यवाद या, तम कनाई डीजे नाचो मत। एक डोकरीर मुंडेम दात न र। उ डोकरी डीजे नाची। डोकरीन के नानी छिचापर फीमेल छ, तू कशेन जारी छी? ए, बोल मत रे कलाग, मार पोते डीजेर पिसा कोनी पिटे छी। डोकरी डीजेर पिसा। डोकरी बाल बच्चाम की डीजेर पिसा फेडे। हा। अन डीजे वाळेन गीत बदलायन लगाडी, गाणं दुसरं लाव कलागो। लगाई वो। बढिया गीत लगायन लगाडी, ये बुडली डोकरी। हा। एक नंबर गीत लगायन लगाडी। मुन्नी बदनाम हुई, डार्लिंग तेरे लिए, झंडू बाम हुई, डार्लिंग तेरे लिए, डिचिक, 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 डोकरी चक्कर आवगी नी हेट पडी। चक्कर आन पडी, छिचापर वर डिले पडे। याले डबल आवाज देऊ नको रे, मले होटो येते न मग मा कांठाळा बसते। डोकरी चेंदागी, पण वतच मरगी। हा, डोकरी चक्कर आवगी, हेट पडगी। हेट पडे बरोबर डिले छिचार पडे, डोकरी चेंदागी। हा। अन चेंदाई तो चेंदाई न वतच मरगी। रेगे, डीजेर पिसा फिटगे, वाया जागे प्रे। आठ मनक्या जेलेम छ, म परमेदन एके छोरार जमानत करन आई छु। प्यारे भाईयो, नाचो या। विनंती करो छु। हा। ये वातेती आपणे दूर रेर छ। अरे ब्या। प्रवृत्त वेर छ, हमने ना विकृती समाजेम लायर छे। हा, हा। करतानी विनंती छ। हा। हमार समाजेर माई काई संस्कृती र। काई जाऊ तमने म। बढ़िया र। अतिशय महत्व रो। अरे ब्या। आओ गोरमाटी मजा लेलो रे भडा, मजा लेलो रे भडा। आंगेरे पिढीन आपण शिकावा धडा। आंगेरे पिढीन आपण शिकावा धडा। धा, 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 धिनक धिन धा। हमारी भेन गीत बोलती गी। हमारी याडी जुने काळेम गीत बोलये। 25 एक, 40 एक छोरी गीत बोलती गी। 40-50 छोरी तांडे माईती 12 गीत बोलती गी रामपुरे माई। वो गाणार वात कुछ तमने। अन गीत भी असो बोली, खतरनाक गीत बोली। वीरारे दामणेती छुटी बळद, ए डुंगरे मगल खो मोर, ए वीरा तारी बळदा काई खावा चारा, ए खावा ए हरियारो घास, ए वीरा तारी बळदा काई पीवा चारा, ए पीवा ए गंगारो नीर, ए वीरा रे दामणेती छुटी ए बळदा, ए डुंगरे मगल खो मोर। कना बोली गीत? या असो गीत बोली वो, तम कना बोली या? बोली कना ई गीत? ई बरू लांबडी लेन गी जना गीत बोलती गीत। हा। अन ये गीते माई काई भरोस तमारे? वीरा रे दामणेती छुटी ए बाळदा, अन डुंगरे मगल को मोर। श्रीरंग राजू चव्हाण, इंदूर सामती 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। तमार गीत सांभळताणी जंगलेरो मुको प्राणी नाचो। नाचेन लगो। मुको प्राणी मोर, मोर। आवाज सुंदर तमारो। तमार गीत सांभळली तो नाचेन लगो। हा। जर गीते पर तमारे, जर डीजे पर तमार जर गीते पर जर नाचरो वे मुको प्राणी, तमने ना। तो गोरमाटीन डीजेर गरज छे काई? छे काई? काई काम छ आपणे डीजेरो? तमार गीते म अतरी ताकद छ, जंगलेर मुको प्राणी नाचच। पण मन ईच केर छ। हा। आज हमार संस्कृती। अरे ब्या। तम बरू लांबडी लाई। हा। आणि बरू लांबडी लातानी बरू आणि नायके घरेर गोधन पूजी। नायके घरेर गोबर पूजी, आ तम पर्वत किती बरू आणि लांबडी। लांबडीर फूल। लांबडी म्हणजे कलडू। वावर पडीत पाडेर धंदा। वो कलडूर पूजा करच गोरमाटी आपणे। वावर पडीत पड जावच न वो लांबडी धोळे सब फूल लावच न वोर पूजा करच। बरूर फुलेर अन लांबडीर फुलेर पूजा का किदे? का किदे, या एर लार इतिहास मोठो छ। हा, एर लारेर कारण कुछ तमने म। हा, वो कलडून पूजेर कारण वेगळो छ फुले वाळो। हा, म एक डोकरान विचारो, कलडून अन बरून का पूजो? काई कारण छ बाई एन पूजेरो? जना वो डोकरा केलागो, बेटा, तोन मालम छेनी केलागो। तोन मालम छेनी बेटा केलागो, आपणेर खूब वेला र केलागो पहिले। आपण गोपालन करेवाळ गोरमाटी। गावडी चरायवाळ गोरमाटी, आपणे कन दी-दी, चार-चार, पाच-पाच खंडी आपणे बाप दादा कन गावडी वेतती। वेतती ती। हा, पाच-पाच खंडी गावडी वेतती। पछ आपण हमार भेन लांबडीर भारा लाव। ये हमार याडी काई कर, असे असे कलडूर भारा लाव। ढोर मुंडाक नाक। ढोर मुंडाक नाक। ढोर वोन खाव। ढोर वोन खाव। वोर बी। वोर बीजा झाडझुडे माई गोबरे पर वकलटा पर जाव। खतेम जाव उ खत। उ खत देशमुख पटल्या मोल्ल। वोर वावरेम नाक। वोर वावरेम नाक। वोर वावर। वोर वावर पडीत पड। पड। अन आपणे ढोरून चरेन मळ। ई वर लारेर इतिहास। अन पडीत पडो पडाय वावर। पडीत पडो पडाय वावर, कोर निंदाळ निंदाळन कटाळ जाव। हा। कोर निंदाळ निंदाळन कटाळ जाव ना, आपणे बापे कन धाटो आव। नाही, तुमच्याजवळून खत घेतलं तेव्हापासून लय कलडू झाला हो वावरातनी। हा। तुम्ही एक काम करा। 1000 रुपये द्या। हे चार तिपणाचा नंबर घेऊन घ्या। घेऊन घ्या, हा। 1000 रुपये द्या आणि चार तिपणाचा नंबर घेऊन घ्या। वावर जर दरावे तो कलडू। कलडूर भरोसे मोठे वेचा करन आपणेर गोरमाटी कलडूर पूजा करच। अच्छा, हा, प्यारे भाईयो, ई वर लारेर बजेट। संस्कृतीचं भक्कम महान। हा। किशोर राठोड आणि कृणाल राठोड येंदूर सामती मरी। याडी सु मरी भा। भयानक दांगडो करे जानी। काय बडे रोग, रोग लगाली तो समाज करतानी काही धंदो करतो हिंडत। लोक देखतानी हम पिसा फेकेन लगे। हा। खारका फेकेन लगे, हा। सुपारी फेकेन लगे, वो काळेम फेके कोनी। वो काळे माई फेकते तेच कोनी आपण। मुरमुऱ्या फेकते ते। वो बोदे मुरमुऱ्या फेक, लांबे बोदे मुरमुऱ्या रच नी, वो फेकते। धोळे मुरमुऱ्या फेकते ते, वोर कारण कुछ वोर कारण खूप वेगळोच। वोर कारण असो र, हा, की जुने काळेम वाहन कोनी वेते। वाहन कत वेते, गाडी बलदे जावं लाग, कोनी पैदल जावं लाग, कोनी सायकली जावं लाग, टाइम हे जा मटी जाय। एकांदी समदी सगासेण लेट वे जाव। लेट वे जाव। हावो। जना पछ ऊ घर आन विचार। ऊ घर आतानी घरेवाळेन विचारतो तो। कि भा किम लेगे छ र? एवढी लेगेच। जना ऊ काई मुरमुऱ्या देखतो जो। ई मुरमुऱ्या देखतो देखतो डायरेक्ट तू मटीकन चलो जाव। चल जायची, ई हमार सिग्नल। ई आपणो सिग्नल रे, रातोना बी जरी झाकड पडगी तो मुरमुऱ्या चमचम करते ते। रस्ता दकाळते ते, रस्ता। रस्ता दकाळ, अनु आग्यावाणी चमक चमक चमक, जना ऊ चल जाव टमक टमक टमक। प्यारे भाइयो, हमार संस्कृति अतरी महान छ। हा। ऊच तमने के रे छा। अरे व्या। करन भजन को। हा, हा। आओ गोरमाटी मजा ले लो रे भडा, मजा ले लो रे भडा। अंगेरे पिढीन पण शिकावा धडा। अंगेरे पिढीन पण शिकावा धडा। आणि आता हम कुण वेत्ते, हा। हमारी याडी गीदेम की आणि हम लेंगी बोले, हमारी याडी कत वेत्ती के। हा, आपण बी लेंगी बोले जना आपणी याडी कत वेत्ती। हमार पुरावाच भ्याव। पुरावाच करतानी आपण बोलाचा, तम लेंगी बोलिया की हम कत वेत्ती। तम गीत बोली याडियो। हा। वीरा रे सोने पितळ तारो देश रे। ए वीरा रे ऊंची हवेली मारे सर। वीरा रे सोनेरे साखळीती हाती तारो बांधो रे। ए वीरा रे ऊंची हवेली मारे सर। तमार गानाची याडियो। हा, वीरा रे ऊंची हवेली में बेस र। म्हणजे हम कतरा महान वेत्ते। वीरा रे सोने पितळ तारो देश र। हा। वीरा रे ऊंची हवेली में बेस र। सोनेरे साखळीती। आणि वीरा रे सोनेरे साखळीती हाती तारो बंधो र। जर वर हाती सोनेर साखळीती बंधो विय। हा। हाती जर सोनेर साखळीती बंधो विय तो वर घरे परेर पत्तर। कतरा सुंदर विय। पत्रेर मेळ काई विय वर। हा, देखो भ्या, अन तम लेंगी बोले, हा। हमारी याडी कत बेसती ती। हा, आपण गोरमाटी आपणेर भिया बोले लेंगी। ये पुरावा छ हमार। ये पुरावा। मोहनजोदड़ो हड़प्पा संस्कृति रो। शाबास। हमार भिया लेंगी बोलो, हा। हमारी याडी कत बेसती ती। मारे भिया। ऊंची ऊंची हवेली रो बेसण गोरिया, ऊंची हवेली रो बेसण। नीचे नीचे संडार डारी जात बोला ले दार। दरा दर गोरी न एक आसे रो। दरा दर गोरी न एक आसे रो। देखो हमारे याडी ये श्रृंगार वेते। हा, ऊंची ऊंची हवेली रो बेसण गोरिया। हा। नीचे नीचे सनार डारी सात मोला ले दर, दरा दर गोरी ने खास। हमारी याडी हाटेन कोनी गी। कनाई हाटेन कोनी गी या तम। उचेर मजला माईती आदेश दिनी मालकेन। उचेर मजला माईती मालकेन ऑर्डर देती ती, एट सनार छ, कसार छ, मलेंड्या वाळो छ। शे दागिना लाद। सदर डाग दागिना वाळो छ, तू मन जातानी हेटी ती जान ला। म कॅसेटेम के मेलो तो तम सांभळियो। कोनी गी या तम जुने काळे माई। जेता भाया को तो कसाब को गैया बेचना नहीं, औरत को बाजार भेजना नहीं। हमारी हाट उसके सिवा होती नहीं। हाँ। बुमला माचड़ी कोई लाती नहीं, वेंगळे दे दादा। हो, हो। हा, वो आकाच छ। हमने नी केर छ, हमार कतरा मोटे र। हा। तम हवेलीन बेचती ती नी। हा। वो हवेलीन उद्देशन मार भेन छेन गई, जे नवलेरी वेत्ती वो हवेली बोलती ती। हवेली, जुने काळेम नवलेरी हवेली बोल। अब तम काई करो छो, नवलेरी पिढ्या उभो रकाड दो छो। वो चौरंगे उभो रकाड छो। हानु घर घर फेराना कच। अन वेगी हवेली। अन वन हवेली करतानी वाट लगा दो। जुने काळे माई बळदे बसाड देते छोरीन। बळदे उभो रकाड देते। बळदे उभो, वोई बी होंडा बळदे प। हा। उभे शिंगेर बळद मन दी तीन वेळा घोळस मेलोट करन म पकडेन जाऊन या बा। आणि वो हवेली बोली याडी उत्तम, हा। वो हवेली माई संदेश देखो काई छ जोको। हा। सुंदर हवेली बोली। बढ़िया बोली। हवेली मारे नायक बापुरी हवेली। हा, हा। ठणको मारन रोई। हानु ठणको मारन रोती ती हवेली गाव। हा। हा, हा, हानु ठणको मारन रोती ती। आबेर छोरी तो दिल्ली मेड रोरी छ। हो। या बेरी छोरी नवलेरी तो वेगळोच रोते। एक नवलेरी दरवाजो पाळणा की माटी लेप। जना कधी म नवलेरीन गाडीम बसारेनी जाऊ नी। देखो। अतरा जाडो दरवाजो मार कडे बस पाळणा की नी। संस्कृती हमार कतरी आचर। निकाल संस्कृती। आणि हमार छोरीन संदेश दे, छोरीयो ध्यान रखाडो। तम ध्यान रखाडो या। हा, हमार याडी वो छोरी हवेली माईती काई की? हा। आचोच खादी, आचोच पिदी, आचोच रिदी। हा। छूट मत जायसे मारी मोबी वीरारी हवेली। हवेली क लागो। आंग काई की? हा। रांगे वाणी नवजाई ये या। रांगे वाणी नवजाई ये या। रूपे वाणी तपजाई ये या। ये रूपे वाणी तपजाई ये या। सुईर नाके माईती निकळ जायू। सुईर नाके माईती निकळ जायू ये या, पण तार नामेन कलंक कोनी लागे दू कला। की मार भे। कलंक कोनी लागे दू कला। हानू छोरी की जुने काळे माई। हा। रांगे वाणी नवजाई ये या। रूपे वाणी तपजाई ये या। सुईर नाके माईती निकळ जाई ये या, पण तमार नामेन कलंक कोनी लागे दू कला। पच बळदे परती हेट उतरी। हा। याडीर गळेम पडी। हा। आणि याडी कंती शीख मांगी। याडी कंती शीख मांगी, उ नवलेरी जुने काळेर। काई की? बढिया शीख मांगी। शीख दे याडी शीखडी। हा। तारी शीख बांधू म छेवट्यारी गाठ कलागो। न बंधाय छेवट्यार गाठ तो। बांधू कलाग मार हिवडारी गाठ कलाग। हृदयेम बांधन ले जाय याडी। हा। असो शीख द कलाग। आ शिकवाडी द कलागी या मन। हा, पण मारी याडी छोरी, उ याडी ओन शीख दिनी वो छोरीन। दिनी, हा। बेटा। बेटा। अब तो तोन वळा नाके छा। हा। तार सासू ससरेन तारी याडी बाप मानेस। मानेस। तार देवरेन तार भाई मानेस। हा। तार नंदेन तार भेन मानेस। तार मालकेन महादेव मानेस। मालक मारिय। तार मालक मारिय, कुटिय, सासू ससर भांडिय। हा। ववडीज मर जायस। अतरा जोरेन कोनी की? मर जायस कलागो। हा। पण हमाताणी तार निरोप मत आय देस कलागो। हा। हानू जुने काळेम जुन याडी शीख दिनी छोरीन। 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 अबेर याडी देरीच। अबेर याडी दच। बेटा, अब तो तोन वळा नाके छा। तार सासू ससर तो छो एक मिनार सोबती छ। तार ससरेन टीबीर बेमारी छ, तार सासून दमेर छ, कना मर जाय पतो कोनी लाग की लिकल पे मालकन तू वे जाईस। तार बाप कनाई तार घर हाटे माटे ना आय तो कुकड़ी मुकड़ी रींडा दे मेले छ। कुकड़ी रींडा। ईसाई दे मेल दे। या अबेरी छोरी, अबेरी याडी ये शीख देरी जो वशी। छेनी याडी हो, हाँ। मार घरे चणार भाजी चलगी नी दी पत्तर। हम दोई जणा चणार भाजी खुडे, मार नानकी बोडी ओर बापेन चणार भाजी बांधन दे मेल दे। मन ई केर छ, हमार संस्कृतीर जतन करो। हाँ। हमनेन ई केर छ, सेवा भाया भजन को, भजन ई प्रबोधनेर साधन छ। हाँ, प्रबोधनेर साधन छ रे, गोरमाटी कलाग भजन। तो खरोखर देखे तो मिठो दाग। हाँ, मिठो दाग छ कलागो। किमेती खाओ ई तांडो सदानंद। हाँ, ई तांडो केवढती खाओ, मिठो दरकच लागच। जिलेबी सरीको। जिलेबी सारको तांडो छ, चारी वरती मीठ दलक जिलेबी रच ओसो तांडो छी। हाँ, करन बारक्यासो तांडो, बारक्या तांडे माई आवडा देव धरम। देखो सेवा भाया केगो भजन काई छ जको। हाँ। हम भूल गे। अरे ब्या। ए भूल गे बापू तारे भजनेना। हाँ। ए बिगाड़ा रे आंगेर पिढीना रे। ए बियो। हाँ, खडे टेला बोला रे बोला। हाँ। आजो रे असे। हा, शांताबाई बळीराम पवार। म 2 मिनिट रे मारवा। म तमने एक उदाहरण दे जाऊं छूं। हा। देखो, हमार छिचा पर गणपती बसारे, दुर्गा देवी बसारे, कसे सारू मन कळरो कोनी। काई कारण छ बा, श्रद्धा छ नी। हा, गणपती बसारो, आंग गणपती। लारती पत्ता। लारती गंजी पत्ता मजा आपण रिया छ। आणि पण डुबाडे सारू डीजे। डीजे, डुबाडेन डीजे लगाव छो। गुलाल। गणपती तो आपणो वेतोच कोनी, आवडा भले नाकेरून वडा भले हम काई करेचा, हमनेन कळरो कोनी, हम एक दाग गणपतीर जाग गे। हा। आणि हमनेन छेन काई भजनेन थांबो करन केना गे। हमनेन केवत गणपतीर जाग भजनेन हमनेन बोले कोनी दिने हो। हमार जरसेक रेगोच कार्यक्रम कलागो। थोडसे कार्यक्रम छ कलागो, तमार भजन बंद रकाडो। हा। हमार छचार रमज कलागो। पछ छिचा पर बाई मंडळी मनक्या से जमा वेगे। से एक जाग जमा वेगे तांडेवा। अन डीजे सुरू कर दिने। अन डीजे चालू कर दिने, अन एकेच गीते नाच। नाचरे से। एकेच गीते पुरे तांडेवाळ। हा। डोकरा, डोकरी, छोकरा, छोकरी, छोकरा, सदर, सदर नाचरे एकच जाग। नाचरे, हा। अन गीत बी खतरनाक। गीत कसो? एक नंबर गीत राहू। तू माझी भिंगरी, मी तुझा भोवरा, ऐकून घे ग गौरा। तू माझी भिंगरी, मी तुझा भोवरा, ऐकून घे ग गौरा, गौरा, गौरा। कसा रागन बघतोय ग तुझ्या आईचा नवरा। कसा रागन, काई ये बी काई गीत छ काई? तू माझी भिंगरी, मी तुझा भोवरा, ऐकून घे ग गौरा. कतरा रिशे देखरो ग तारे धणी, काई मर जाऊ काई मनक्या. छिचापरेन आसो चावच। ये गीते पूरो तांडेवाळ नाच रे। हा, असे दांगडो जर करिया भ्याव, तो तम SP वेवाळ छेनी, कोई मोठे IG, collector, MBBS वेवाळ छेनी। एकटान। करतानी, अबे तानी व्ही सेवा, तमार सदरे। जय सेवालाल। पापीन हटाओ, दुश्मन भगाओ। पापीन हटाओ, दुश्मन भगाओ। अरे सत धर्मेन जगाओ रा। हा। अन तोळारामेन जीण कसाओ रा। बचायो सेवा भाया। हा भैया। तोळारामेन जीण कसाओ रा। बचायो सेवा। हो। रणभूमी मचायेर जबाबदारी तमार छ छिचापरो आब। अरे भ्या। आंग सेवा आता तमनेन आचो घडायर विय। हा, हा। तो तमनेन काईतरी आचो करू लाग्य। हा। कर्म आचे करो बंदे, किस्मत तुम्हारी दासी है, दासी। याडी बापेर सेवा करो, गरज मथुरा काशी काशी है कलागो। व्ही सेवा तमार सदरेर चरणी अर्पण कराचा। जय सेवालाल। जय सेवालाल।